रउआ से कहतानी सरस्वती माई सोची के बतिया अवतार आई ए माई। रउआ से कहतानी सरस्वती माई सोची के बतिया अवतार आई। हो न करे हमसे बात न करे कहवनो न कवनो खेला कर दिहा दिल तोहरे वाली लड़की के इंटर में फेल कर दिहा। दिल तोहरे वाली लड़की के इंटर में फेल कर दिहा। इंटर में फेल कर दिहा। के मतलब उका जहानी जे न कहियो देखले बा दोसरा से दिल लगा के हमर वाला फेंकल बा। तेरी के मतलब उका जहानी जे न कहियो देखले बा दोसरा से दिल लगा के हमर वाला फेंकल बा। नंबर ब्लॉक के जिने तेने घूमे जहाँ रहे उहे लाके दिहा। दिल तोरे वाली लड़की के इंटर में फेल कर दिहा। दिल तोरे वाली लड़की के इंटर में फेल कर दिहा। इंटर में फेल कर दिहा। अभी के लड़की होला फदती बिहारी के हुसैन कदी हो लगे बोलाई तो लगे न जाई हो दूरी बना के रही हो। अभी के लड़की होला फदती बिहारी के हुसैन कदी हो लगे बोलाई तो लगे न जाई हो दूरी बना के रही हो। माही मलिंगा रंजीत माई से कहे कहवनो झमेला के कह दिहा। दिल तोरे वाली लड़की के इंटर में फेल कर दिहा। दिल तोरे वाली लड़की के इंटर में फेल कर दिहा। रिकॉर्डिंग स्टूडियो मेजरगंज।